का हाल समाचार सब ठीक ठाक बनू। तो भाई लोग, पूरा भोजपुरी समाज खातिर और खेसारी लाल के सबसे बड़का फैन खातिर आ गल बा सबसे बड़का खुशखबरी। सबसे खुशखबरी खुने खातिर अपन कुर्सी के पेटी बांध ली। सबसे पहले खेसारी लाल के सबसे मस्त फिल्म जेमें साउथ लेखल लुक और पुष्पा से कंपेयर करे वाला फिल्म डंस। हाँ भाई लोग, डंस अब यूट्यूब पर रिलीज होए वाला बा, समझ ली। कल 30 जून, हाँ 30 जून के दोपहर के 12:15 पे ग्लोबल मूवी जंक्शन पर रिलीज होए वाला बा। खुश बानी बड़वा लोग। हाँ तो सब के सब जैसी मूवी रिलीज हुई यूट्यूब पे लाइक शेयर व्यू सब्सक्राइब सब करे के और सबसे नंबर 1 बनावे के भाई, समझ ली। सबसे बड़का 100 मिलियन जल्दी से जल्दी 1 महीना के अंदर ही डांस मूवी की 100 मिलियन प्लस व्यूज लावे के। तो ये खबर हम अहाँ सबके बता दिले बानी और वो लोग खुश हुई और चारों तरफ फैल